गुड मॉर्निंग स्टूडेंट। इंग्लिश में आज हम करेंगे रिवीजन। डेट डालेंगे 22/6/21। हेडिंग लिखेंगे हम रिवीजन। साउंड ऑफ ए और ई। ए और ई की साउंड हमने करी है, अब हम इसे दोबारा से रिवाइज करेंगे। क्वेश्चन है मेक वर्ड्स। पहले है ए टी एट। हमें सभी साउंड के 3-3 वर्ड्स बनाने हैं। ए टी एट, बी ए टी बैट, एम ए टी मैट, एच ए टी हैट। आगे है ए पी ऐप, ए पी ऐप, सी ए पी कैप, एम ए पी मैप, टी ए पी टैप। नेक्स्ट है ए एन एन, ए एन एन, पी ए एन पैन, सी ए एन कैन, एफ ए एन फैन। ए डी एड, ए डी एड, एल ए डी लैड, एम ए डी मैड, बी ए डी बैड। आगे है ए आर आर, ए आर आर, सी ए आर कार, एफ ए आर फार, जे ए आर जार। ए एम एम, ए एम एम, जे ए एम जैम, आर ए एम रैम, डी ए एम डैम। ए जी एग, ए जी एग, बी ए जी बैग, आर ए जी रैग। आगे है एफ ए जी फैग, एफ ए जी फैग। नेक्स्ट है ए वाई ए, ए वाई ए, डी ए वाई डे, एम ए वाई में, एस ए वाई से। अगला है ई एन एन। अभी हमने ए की साउंड की करे थे, अब ई की साउंड की रिवाइज करेंगे। ई एन एन, पी ई एन पैन, एम ई एन मैन, टी ई एन टैन, ई डी एड, एल ई डी लेड, आर ई डी रेड, बी ई डी बेड, ई टी एट, ई टी एट, एन ई टी नेट, पी ई टी पेट, जे ई टी जेट। ई जी एग, ई जी एग, पी ई जी पैग, एल ई जी लेग, के ई जी कैग, ई डबल एल एल, ई डबल एल एल, बी ई डबल एल बेल, टी ई डबल एल टेल, डब्ल्यू ई डबल एल वेल, ए डबल एल ऑल, ए डबल एल ऑल, बी ए डबल एल बॉल, टी ए डबल एल टॉल, बॉल टॉल और वॉल, वी डब्ल्यू ए डबल एल वॉल। अब इसे हम
मेरे साथ साथ एक बार दोबारा से पढ़ोगे। AT at, BAT bat, MAT mat, HAT hat, AP app, CAP cap, MAP map, TAP tab, ANN, PAN pan, CAN can, FAN fan, AD ad, LAD lad, MAD mad, BAD bad, ARR, CAR car, FAR far, JAR jar, AMM, JAM jam, RAM ram, DAM dam, AG ag, BAG bag, RAG rag, FAG fag, AYA, DAY day, MAY may, SAY say, ENN, PEN pan, MEN man, TEN tan, ED ad, LED lad, RED rad, BED bad, ET ad, NET nat, PET pad, JET jet, EG ag, PEG pag, LEG lag, KEG gag, ELL, BELL bell, TELL tell, WELL well, ALL all, BALL ball, TALL tall, WALL wall। सब बच्चे ऐसे हर साउंड को बोल बोल के लिखेंगे। ओके।